आज ले चैत्र नवरात के होइस शुरुआत। प्रदेश भर के देवी मंदिर मन म 9 दिन तक विधिवत होही पूजा। कोरोना महामारी के चलते मंदिर म भक्त मन के प्रवेश हे वर्जित। मुख्यमंत्री बघेल प्रदेशवासी मन ला नव संवत्सर चैत्र नवरात्रि, बैसाखी, गुड़ी पड़वा अउ चेटी चंड के दिहिस हार्दिक बधाई अउ शुभकामना। सबो नागरिक मन बर सुख, समृद्धि अउ खुशहाली बर करिस कामना। प्रदेश म कोरोना मरीज के लगातार बाढ़त जात हे रफ्तार। 13,576 मिलिस नवा कोरोना मरीज। उहें, 132 लोगन के कोरोना ले होइस मौत। प्रदेश म अब कुल एक्टिव केस हे 90,277। चक्रवात द्रोणिका के असर, आंधी तूफान के साथ हल्का बारिश के संभावना। मौसम विभाग प्रदेश के कई जिला म जारी करिस अलर्ट। कोरोना काल म रायपुर म कोविड के दवाई अउ ऑक्सीजन ल लेके जम के होवत हे कालाबाजारी। कुछ अस्पताल ले रेमडेसिविर के करे जात हे अनावश्यक मांग, जेकर कारण 900 रुपया म बिकइया इंजेक्शन ब्लैक म बेचे जात हे 15,000 रुपया तक। कोंडागांव के जामपदर इलाका म मिलिस नक्सली मन के जासूसी कबूतर। कबूतर के पैर म विदेशी भाषा के टैग लिखाए मिलिस। जासूसी कबूतर मिले के बाद फोर्स होइस मुस्तैद। बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र सहकारी केंद्रीय बैंक मर्यादित लोहरसी के चौकीदार शांतनु साहू अज्ञात कारण ले बैंक भीतर लगाइस फांसी। बैंक भीतर भिसरहे फांसी म झूलत मिलिस लाश। फांसी लगाए के कारण हे अज्ञात, जांच म जुटिस पुलिस। भिलाई के मोहन नगर इलाका म छेड़खानी अउ जबरन सेल्फी लेहे ले दुखी 10वीं के छात्रा करिस खुदकुशी, आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। जम्मो मंत्री अउ कांग्रेस विधायक राहत कोष म देही एक-एक महीना के वेतन। मुख्यमंत्री संग कांग्रेस नेता मन के बैठक म आइस सुझाव। बस्तर ब्लॉक के काकड़ी घाट चपका गांव म नारायणपुर विधायक चंदन कश्यप के काफिला ऊपर ग्रामीण करिन पथराव। प्रशासन के वाहन मन ऊपर घलो करिन ताबड़तोड़ हमला। 144 धारा के बावजूद जन सुनवाई म पहुंचे रहिस विधायक। कोरोना के प्रकोप ले कोनो भी नइ हे अछूता। दुर्ग म पत्रकार मन के होवत हे निधन। उहें, युवा पत्रकार जितेंद्र साहू के कोविड के कारण होइस मौत। हर रोज मौत के संख्या म इजाफा के संग लोगन म हे दहशत। राजधानी म लक्ष्मी मेडिकल स्टोर म खाद्य सामग्री बेचे के मामला आइस आगू। जिला प्रशासन के टीम दबिश देके करिस कार्रवाई। मौका म पहुंच पुलिस अउ ड्रग विभाग के टीम मेडिकल स्टोर ल करिस सील। बीजापुर म पुलिस द्वारा नक्सल उन्मूलन बर चलाए जात लोन वर्राटू अभियान ल मिलत हे लगातार प्रतिसाद। एक इनामी संग दू नक्सली छोड़िन नक्सलवाद। अब तक 90 इनामी के संग 350 ले जादा कर चुके हे समर्पण। कांकेर के पखांजूर क्षेत्र म रात म आए अचानक तेज आंधी तूफान म बड़गांव इलाका के कई लोगन के जनजीवन होइस अस्त व्यस्त। कई पेड़ मन गिर के होइस धराशायी। किसान मन के खेत म लगे मक्का के फसल गिरे ले होइस भारी नुकसान। कई ग्रामीण के घर के उड़ाइस छानी, जेकर ले घर म पानी घुसे ले जम्मो सामान होइस खराब। जम्मो नुकसान होए ले पीड़ित ग्रामीण अउ किसान शासन प्रशासन ले मुआवजा के लगात हे गुहार। कोरबा म 12 अप्रैल ले लगे हे संपूर्ण लॉकडाउन। लॉकडाउन पालन कराए बर अपन पूरा ताकत झोंकिस पुलिस। लॉकडाउन लगे के पहिली पुलिस बल द्वारा निकाले गइस फ्लैग मार्च, जेमा लॉकडाउन के नियम के पालन करे के करिस अपील। कबीरधाम म चैत्र नवरात्र म एदारी घलो लॉकडाउन म मंदिर दर्शनार्थी मन बर रइही बंद। महामाया मंदिर म छाए हे सन्नाटा। जिला के मंदिर समिति मन एक दू ज्योत के स्थापना करके निभात हे परंपरा। सरगांव थाना म नवरात्रि ल देखत करे गइस शांति समिति के बैठक। कोरोना महामारी ल गांव म फैले ले रोके बर शासन के नियम के पालन करत हुए घर म पूजा पाठ करे के देहे गइस सलाह। रायगढ़ खरसिया के कुनकुनी निवासी परमानंद राठिया के हत्या के पुलिस ल मिलिस सूचना। घटना के गंभीरता ल देखत आरोपी के पतासाजी म जुटिस पुलिस। मामला के पूरा जानकारी मिले के बाद पुलिस अधीक्षक फॉरेंसिक टीम संग पुलिस डॉग टीम ल खरसिया करिस रवाना। परिवार अउ पड़ोसी मन ले पूछताछ म बताइन के मृतक परमानंद के कुनकुनी निवासी शंकर लाल राठिया संग होए रहिस झगड़ा। पुलिस टीम संदेही शंकर लाल के घर पहुंचिस, संदेही ले पूछताछ करिस त शंकर लाल घटना ले करिस साफ इनकार। प्रधान निरीक्षक के संदेही के घर म खड़े मोटरसाइकिल ऊपर परिस नजर, जेकर इंडिकेटर म खून के लगे रहिस धब्बा। फेर शंकर ला कबूलना परिस जुर्म। दिनांक 10/11 की दरमियानी रात खरसिया थाना क्षेत्र अंतर्गत कुनकुनी में मृतक परमानंद राठिया के मर्डर की सूचना जो है, 11 तारीख को सुबह खरसिया थाना में प्राप्त हुई थी। घटना की गंभीरता को देखते हुए तत्काल थाना प्रभारी, वरिष्ठ अधिकारियों को अवगत करा के घटनास्थल बेमेतरा जिला के साजा म करे गइस मां महामाया शीतला म मनोकामना ज्योति कलश के स्थापना। कोरोना संक्रमण ल देखत हुए कलश स्थापना म सिर्फ समिति के लोगन रहिन शामिल। उहें, ए दारी श्रद्धालु मन ल सामाजिक दूरी के पालन करत हुए दुरिहा ले करे बर परही माता के दर्शन। महामाया म 281 अउ शीतला म 58 ज्योति करे गइस प्रज्वलित। दुर्ग म 19 अप्रैल तक बढ़ाए गइस लॉकडाउन के तारीख। पूर्व म जारी आदेश के मुताबिक लॉकडाउन रहिस 14 अप्रैल तक, जेला बढ़ा के करे गइस आगू। कलेक्टर जारी करिस आदेश। रायपुर के अंबेडकर अस्पताल के जूनियर डॉक्टर मन अव्यवस्था के आरोप लगात हड़ताल म जाए के करिस घोषणा। कोरोना संकट काल म ए घोषणा ले मचिस हड़कंप। नाराज डॉक्टर मन अस्पताल के सीएमओ ला पत्र लिख के दिहिस जानकारी। राज्यसभा सांसद अउ दुर्ग जिला के वरिष्ठ भाजपा नेत्री सरोज पांडेय होइस कोरोना पॉजिटिव, ट्वीट कर दिहिस जानकारी, अस्पताल म हे भर्ती। मुख्यमंत्री बघेल के पहल के बाद राज्य म रेमडेसिविर इंजेक्शन के आपूर्ति हे निरंतर जारी। राज्य ल मिले 9100 रेमडेसिविर इंजेक्शन के करे गइस वितरण। राज्य ल अउ इंजेक्शन के होही आपूर्ति। बिलासपुर म घर म घुस के एक युवक महिला ले करिस अनाचार, फरार होए के फिराक म रहिस आरोपी, पुलिस करिस गिरफ्तार। सकरी थाना प्रभारी बताइस के क्षेत्र म रहइया महिला करे हे दुष्कर्म के शिकायत। पीड़िता अनुसार इतवार रात 9 बजे होइस घटना। ए दौरान ओकर पति अस्पताल म भर्ती अपन रिश्तेदार बर पहुंचाए गए रहिस भोजन। राज्य महिला आयोग अध्यक्ष डॉक्टर किरणमयी नायक चैत्र नवरात्रि पर्व के दिहिस बधाई अउ शुभकामना। शक्ति अउ समृद्धि के स्वरूप मां दुर्गा ले हम सबके खुशहाली, उन्नति अउ समृद्धि बर करिस प्रार्थना अउ कहिस, ए पर्व हमन ला नारी के सम्मान करे बर देथे प्रेरणा। प्रदेश राजपत्रित अधिकारी संघ मुख्यमंत्री सहायता कोष म देही एक-एक दिन के वेतन। संघ समर्थ लोगन ले भी सहायता के करिस अपील। बिलासपुर आईजी रतनलाल डांगी के कोरोना रिपोर्ट आइस पॉजिटिव, ट्वीट कर दिहिस जानकारी। संपर्क म अवइया लोगन ले क्वारंटाइन करत हुए जांच कराए के करिस निवेदन। जिला बलौदाबाजार अंतर्गत सिमगा म 24 घंटा म मिलिस 184 मरीज अउ पांच के होइस मौत। कोविड अस्पताल म 290 मरीज हे एडमिट, बीएमओ करिस पुष्टि। लॉकडाउन लगे के बाद भी कोरोना जांच करवाए बर पहुंचत हे भारी संख्या म लोगन। लोगन ला होवत हे कोरोना जांच कराए म परेशानी, ना ही मास्क, ना ही सोशल डिस्टेंसिंग के पालन करत नजर आवत हे लोगन। सुविधा ये है कि जितने भी पेशेंट आपके जांच कराने आए हैं कोविड-19 की, वो पर्ची पकड़ के पूरे भीड़ में सोशल डिस्टेंसिंग का बगैर पालन किए हुए खड़े हैं और यहाँ जानकारी मिल रही है कि पॉजिटिव केस बहुत ज़्यादा है। तो इस स्थिति में तो जिसको कोरोना नहीं हुआ रहेगा, वो भी यहाँ से कोरोना लेके जाएगा। मैं चेक करने वाले को बोलता हूँ कि आप मेंटेन करिए डिस्टेंस को, तो सर बोलते हैं, "ऐसे हम लोग बंद कर देंगे, नेतागिरी नहीं चलेगा, आप लोग खड़े होइए, आपका नंबर आएगा तो चेक करेंगे" करके, या तो फिर हम चेक करना बंद कर देंगे, ये बातें की जा रही है। कोरबा म लॉकडाउन के दौरान बिना जांच पड़ताल के पेट्रोल देवइया पेट्रोल पंप संचालक ला ओ बेरा परिस महंगा, जब पेट्रोल पंप म आ धमकिस कलेक्टर किरण कौशल अउ पेट्रोल पंप संचालक ले लिहिस जायजा। जांच पड़ताल के दौरान पेट्रोल पंप संचालक ले जब पूछताछ करिस, त पेट्रोल पंप म कई ठन पाए गइस गलती, जेकर ले कलेक्टर पेट्रोल पंप ला 3 दिन बर करिस सील। का जो हम लोगों ने 10 दिन का लॉकडाउन का जो हम लोगों ने माइक्रो कंटेनमेंट जोन डिक्लेयर किया है जिले को, तो माइक्रो कंटेनमेंट के रूल्स का पालन हो रहा है कि नहीं, उसको निरीक्षण करने के लिए ही हम लोग अभी निकले हुए थे और ये इंश्योर कर रहे हैं कि कम से कम लोगों का भ्रमण हो, ताकि जो है कोरोना संक्रमण की चेन को हम लोग ब्रेक कर सकें। संसदीय सचिव अउ कसडोल विधायक शकुंतला साहू मुख्यमंत्री सहायता कोष म दिहिस अपन एक माह के वेतन अउ कहिस, कोरोना वायरस जइसे महामारी ले निपटे बर करना हे सहयोग अउ आम जनता ला ए संकट ले दिलाना हे मुक्ति। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।